દેશના સહકારી ક્ષેત્રમાં મહત્વની ગણાતી નાફેડની દિલ્હીની ચૂંટણીમાં શહેરાના ધારાસભ્ય જેઠાભાઈ ભરવાડની બિનહરીફ વરણી કરાતા પંચમહાલ ભાજપમાં ખુશીની લહેર છવાઈ છે ધારાસભ્ય જેઠાભાઈ ભરવાડે માતાજીના મંદિર ખાતે દર્શન કર્યા હતા ધારાસભ્ય જેઠાભાઈ ભરવાડે ખોડિયાર માતાજીના આશીર્વાદ લઈને પૂજા કરી હતી નાફેડના ચેરમેન પદે જેઠાભાઈ ભરવાડની પસંદગી થતાં મોટી સંખ્યામાં તેમના સમર્થકો શુભેચ્છાઓ પાઠવવા માટે આવ્યા હતા નાફેડના ચેરમેન જેઠાભાઈ ભરવાડને તેમના નિવાસસ્થાને મોટી સંખ્યામાં ભાજપ અગ્રણીઓ અને

એમ કહી શકાય કે ગુજરાત રાજ્યમાં પહેલા ધારાસભ્ય હશે કે જેમના માથે પંચામૃત ડેરીના ચેરમેન પીડીસી બેંકના ચેરમેન વિધાનસભા ગૃહના ઉપાધ્યક્ષ તેમજ ઇફકોના ડિરેક્ટર અને હવે આ નાફેડના ચેરમેન પદનું અને મહત્વના હોદ્દાઓ તેમની પાસે છે દિલ્હીમાં શહેરાના ધારાસભ્ય જેઠાભાઈ ભરવાડની આમાં પસંદગી થતા એન્ટ્રી થઈ એમ પણ કહી શકાય નાફેડ કા ચેરમેન હોને કે કલ હમારા ચુનાવ થા કલ હમારા ચુનાવ પૂરા હુઆ ખતમ હુઆ उसके बाद में आज माता जी के दर्शन के लिए आया हूँ और चुनाव में भारतीय जनता पार्टी और हमारे देश के प्रसन्न वड़ा प्रधान श्री एस एस वी मोदी साहब और हमारे सहकारिता मंत्री और एच मंत्री श्री अमित शाह साहब और भारतीय जनता पार्टी का सबका आशीर्वाद से ये पद हमारे लिए आया है तो मैं उनका विश्वास उनने मेरे पे जो जवाबदारी दिया है वो जवाबदारी मैं पूरी तरह से देश के पूरे देश के किसानों को अच्छे से अच्छा भाव मिले कोई किसान की आवक जो दुगनी करने की मोदी साहब का सपना है उस सपने को साकार करने के लिए मेरे को लगता है कि मेरे को वहाँ बिठाया है तो मेरी प्रथम जवाबदारी ये है कि किसानों की आवक कैसे दुगुना करनी जाए और वो आवक दुगनी होने के लिए हमको क्या क्या करना पड़ेगा वो सब चीज़ हम करने के लिए तैयार है और मोदी साहब और अमित शाह साहब जो बोलेंगे और सरकार से जो आदेश आएगा वो तो आदेश के मुताबिक पूरे देश के किसानों को फायदा कैसे मिल सकता है वो प्रथम हमारा कर्तव्य रहेगा और पूरे देश के किसानों के साथ मिलके जुड़के जुड़ के और कोई प्रश्न उनके लिए ना बाकी रहे और अच्छे से अच्छे उनका जो जो भी प्रॉब्लम हो वो शॉर्ट आउट हो इसके लिए हम काम करेंगे और पूरे देश के किसानों के लिए हम कार्य करते रहेंगे और नाफेड़ का काम है कि एम भाव एम एस का भाव किसान तक पहुंचना चाहिए तो वो काम हम जरूर करेंगे कि एम का भाव जो है वो किसानों तक पहुंचे उसके लिए हम पूरा प्रयत्न करते रहेंगे और देश के फार्मरों के लिए जो हो सके अच्छे से अच्छा काम करने की हमारी पूरी तैयारी है जे न्यूज साथ पार्थिव दर्जी पंचमहाल